presented by Fast Music. Music by Vikas Bihari. Mahalakshmi Recording Studio, Dumarsan. जके नाहक पई बतियावेले पक्के वीडियो ई कहल देखावेले बड़ी बिगड़िया जके नाहक पई बतियावेले पक्के वीडियो ई कहल देखावेले हिया बात का घराना के धिया हो जके जादू जी के खाली देते दिया हो हिया बात का घराना के धिया हो ई तो जादू जी के खूब खत दिया हो ई तो जादू जी के खूब खत दिया ई तो जादू जी के खूब खत दिया तो हमर कहानी का रस पोद बा ऊपर से ज्यादा है कर नीचे वाला घोर बा तो हमर कहानी का रस पोद बा ऊपर से ज्यादा लेकर नीचे वाला गोरबा सबसे जो बना के साइज बढ़ल बा देखी लही कन के नजर में गड़ल बा नहीं केहू के दिखावत बिया हो ई तो जादू जी के खाली खात बिया हो बिया बाद का घराना के धिया हो ई तो ठाकुर जी के जाके देखते बिया हो ई तो जादू जी के खूब खाते बिया Presented by Fast Music. ई तो जादू जी के खूब खाते बिया देख के समाने कर मन नाही मानता प्रेमी सुभाष करार घरवा में फानता देख के समाना कर मन नहीं मानता बापू अजीत करा घरवा में फानता अब दूसरा के फेरा में ना पड़ी पहले पिए का जो किसमिस छोहरा गहरी उजाला अरुण के गाड़ी देते दिया हो ई पट्टी है जी के खाली खाते दिया हो हिया बाद का घराना के धिया हो ई तो समारो के जाके खत दिया समारो के जाके खत दिया Mahalakshmi Recording Studio, Dumarsan.